देश में पुणी सक्रिय है मौसुमी बढ़ वर्षा कहला आईएमडी। दक्षिण पश्चिम मौसुमी वायु देश में पुणी सक्रिय होइछि। भारतीय पाणीपाग विभाग आईएमडी मंगलवार सूचना देछि। एणु देश में पुणी वर्षा गतिविधि बढ़िबो बोली आईएमडी आशा व्यक्त करिसेंति। जुलाई द्वितीय सप्ताह परठारु देश में वर्षा प्राय छाड़ी जाइतिला। मौसुमी दुर्बल होई पड़िथिबारु उपजुथिबा परिस्थिति रे सुधार आसिछि। एणु पश्चिमबंग, ओडिशा, बिहार उपकूलवर्ती आंध्र, तेलंगाना, मध्यप्रदेश, छत्तीसगढ़ और विदर्भ में पुणी वर्षा आरंभ हो जाइछि। तेबे बंगोपसागर सृष्टि होइतिबा लघुचाप मौसुमी को देश में पुणी सक्रिय करिछि। एणु जुलाई वर्षा ह्रास भरणा होई परिबो बोली आईएमडी आशा प्रकाश करिछथि।